किसान दिवस के बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं देत हूँ आप सब झन ला, पूरा देशवासी मन ला। और आज कुंज बिहारी जी के स्मृति में आज एक कार्यक्रम, पत्रकार बंधु मन के भी हम सम्मान करेन, किसान भाई मन के भी सम्मान करेन। बहुत अच्छा कार्यक्रम है। मैं आयोजनकर्ता समिति ला बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं देत हूँ। आप मीडिया बंधु मन ला भी बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं देत हूँ, काबर कि बहुत सारा चीज़ हमला नहीं पता रहे, लेकिन आप मीडिया बंधु के से हमला बहुत चीज़ मालूम होथे। आप मन पूरा हर चीज़ ला सोशल मीडिया में आप मन एक एक चीज़ ला शेयर करथव, हमला बहुत चीज़ हमला सोशल मीडिया के बारे से माध्यम होथे। तो पुनः आप सब झन ला मैं बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं देत हूँ। धन्यवाद। अभी आप किसान स्कूल आए हवा, तो का का देखे हवा, विलुप्त चीज होला और किसान स्कूल के प्रयास ला का कहे? किसान स्कूल बहुत अच्छा है, जो चीज़ लुप्त होत रहिस, वो चीज़ ला यहाँ सजो के रखे गए है। तो मैं जो भैया मन ला बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं देत हूँ कि इतना अच्छा, मतलब, हर चीज़ ला, जो चीज़ लुप्त होत रहिस, वो चीज़ ला सजो के रखे गए हावय और ओला प्रदर्शनी के तरह रखे गए। आज पेपर में, जो पेपर वगैरह होथे, वहाँ पेपर में भी हमर लइका मन के बारे में जो लुप्त होथे, वो चीज़ ला पूछे जाथे, लेकिन आजकल के लइका मन वो सब चीज़ ला नहीं जानय। लेकिन यहाँ मोला लगथे कि लइका मन ला भी यहाँ ला ला के दिखाना चाहिए, जो लुप्त हो गए वो चीज़ ला कैसे यहाँ पे सजो के रखे हैं। आज के पेपर में भी आत रथे, परीक्षा में भी वो सब चीज़ क्वेश्चन पूछे जाथे, तो वो चीज़ यहाँ पे उपलब्ध है। कई प्रकार के, पिछले बार भाजी पाला के भी रहिस हे, बहुत सारा भाजी हमर छत्तीसगढ़ में भाजी पाला के भय हे, लेकिन वो भाजी पाला ला भी यहाँ पे दिखाए गिस, तो बहुत अच्छा कार्यक्रम है। आप सब झन ला धन्यवाद।